बाटे जाकर बॉम्बे दिल्ली में काहे मन नहीं लागल माई हो मनावा में हमारा सवाल बाटे जागल बॉम्बे दिल्ली में काहे मन नहीं लागल खूबी कवन माई देखलू दे तू राज बताई हो काहे देवरिया में तुहर धाम बनल देवरही माई हो काहे देवरिया में तू बसलू देवरही माई हो दुनिया में कसे बढ़ के एक बासर हो कौन कारण चुनलू देवरिया सदर हो दुनिया में एक से बढ़ के एक बासर हो कौन कारण चुनलू देवरिया सदर हो माई हो मंदिर बीचे बैठ करेलू सबके भलाई हो काहे देवरिया में तुहर धाम बनल देवरही माई हो काहे देवरिया में तू बसलू देवरही माई हो रंजन रितेश के विशेष कुछ बताव गुड्डू के मन बा कहियो हमरो घरे आव रंजन रितेश के विशेष कुछ बताव गुड्डू के मन बा कहियो हमरो घरे आव कौन बतिया तुहरा दिल के गइलू भाई हो काहे देवरिया में तुहर धाम बनल देवरही माई हो काहे देवरिया में तू बसलू देवरही माई हो खूबी बता दे तू हे माई।